आसीन जुयादीपिं वडा अध्यक्षज्यूपिं, अथे यानाः थीथी संघ संस्थाया पदाधिकारीज्यूपिं, थौं थ्व ज्याझ्वलय् झायादीपिं छिकपिं सकसित ज्वजलपा। छिगु, जिगु, झीगु, झी सकल नेवाःया मंकाः सः नेवाः युट्युब। नेवाः युट्युब। थौं थ्व ज्याझ्वः झःझः धाइच्वंगु दु, अथे यानाः मनय् चाहिँ ग्या नं ग्यानाच्वंगु दु। जग्गा थःगु मजूनि, छेँ जक थःगु जुल धकाः नं मनय् दक्वसिगु मनय् वये, छु यानाः जग्गाया पति थःगु दयेकेगु धकाः मनय् वइच्वंगु दु। थौंया ज्याझ्वःया उद्देश्य नं वये वये थें नं ताय्काच्वनागु जूनि। ताःहाकय्क नमवाय्क, टु the point नवायेगु खःसा, झीसं थ्व ज्याझ्वःया पति उद्देश्य थौंया ज्याझ्वः म्हिगः म्हिगः नं ज्याझ्वः न्ह्याकेसे न्ह्यः नं सहलह नं जूगु खः। छेँ ला थःगु जुइ धुंकल, तर जग्गा अझ नं भगवतीपिन्त थन हे दी, थन थन हे खनागु खः। वय्कःया पति जग्गाया पति लाल पूर्जा झीसं गन बन्धक तयाः ध्यबा हयागु जुल। ऋण कयाः यानागु जूनि चाहिँ अझ ज्या पूमवनी, गुलि खुसि जुइमाःगु खः, उलि खुसि मजूनि। उकिया अर्थ ऋण मोचन याये अझ अभिभारा झी दक्वसिगु पति ग्वलय् दु। उकिं थौंया थ्व ज्याझ्वलय् छिकपिन्त छुं नं इनाप याये धाःसा झीसं नेवाःत अझ ज्यापुत धाःगु तसकं हे तःमिपिं, छाय् तःमि धाःसा थःगु हे बलबुत्ता, थःगु हे तुति धच्वाये फुपिं धकाः झीसं न्ह्याबलें धयाच्वनी। उलि जक मखु, झी स्वाभिमानी नं खः धकाः धाइ। व धाःगु पति चिज चाहिँ आः धायेगु जक मखु, व्यवहारय् क्यनेगु पति ई नं जूगु दु। फच्छे फतले सुनां सुनां गुलि गुलि फु मन चकंकाः थ्व छेँ अले जग्गा दक्वं चाहिँ झी दक्वसिगु खः धायेगु पति वातावरण दयेकेत छिकपिन्सं ग्वाहालि यानादीत नं इनाप यानाच्वना। व छगू पक्ष जुल। व बाहेक मेगु चाहिँ झीसं नेवाःतय्सं अझ ज्यापुतय्गु पति थीथी बाजं प्याखंत दु। अले व चाहिँ नसात्वँसा नं झीगु पति तसकं हे साक्क दय्केगु पति नसात्वँसा नं दु। मेपिन्सं दय्केगु पति कार्यक्रमय् वनाः चाहिँ बाजं थानाच्वनी। व हे बाजं क्यनाः गुलिस्यां ध्यबा गुलि गुलि कमय् यानाच्वनी। मेपिन्सं यानाच्वंगु पति ज्याझ्वलय् वनाः फुड स्टल धकाः झीसं तइ, बाः कयाः मेपिन्सं फाइदा यानाच्वनी। व हे ज्या झीसं याये मफु ला? थ्व छेँ जग्गाया पति गुलि ऋण बाकी दनि धकाः न्हाचः न्यना न्यना 60 लाख ति दनि धकाः धाइदिल। व ध्यबाया लागि झीसं आः थ्व ज्याझ्वः यानाः 10म्ह, 20म्ह, 100म्ह च्वनाः का गुलिस्यां छु छु फु यानादिसँ धकाः धाइबलय् ब्यूम्हस्यां न्हापा नं बी धुंकल, हानं व हे मनूया दथुइ थ्व ऋण मोचन यायेत सहयोग यानादिसँ, ग्वाहालि यानादिसँ धाइच्वनीगु सिबें छगू बांलाःगु पति ज्याझ्वः कार्यक्रम यानादिसँ, च्यारिटी प्रोग्राम। व च्यारिटी प्रोग्रामलय् बरु गय् यानाः ग्वाहालि याये फु, थन वडा अध्यक्षज्यूपिं नं थन हे दु, येँ महानगरपालिकां नं याइगु पति ग्वाहालि नं याये। व च्यारिटी प्रोग्राम याइबलय् ज्यापुत जक वयेमाल, ज्यापुतय्गु पति बाजं स्वयेत मेपिं नं वइ, नेवाःत जक मखु, मेपिं जात जातिपिं नं वइ। अले व ज्याझ्वः नं चाहिँ झीसं च्यारिटी फन्डरेज मज्जां याये फु। उकिया लागि छिकपिं हे दक्व थासय् ब्वाँय् वनेमाः धाःगु मदु। छेँय् च्वंपिं काय् म्ह्याय्‌पिन्त नं ज्या बियादिसँ, अभिभारा बियादिसँ। अले थ्व छेँ जिमिसं नं दय्कागु खः धकाः छिकपिं मदये धुंकाः नं छिकपिनिगु काय् म्ह्याय्‌पिन्सं कः लाइ। व जिम्मेवारी बोध यायेगु लागि छगू च्यारिटी प्रोग्राम यानादिसँ। अझ न्हूगु पुस्तापिन्के थःगु पति यक्व आइडिया दइ। व आइडिया दइ जूगुलिं वय्कःपिन्त नं दुथ्याकाः ज्याझ्वः यात धाःसा थ्व ज्याझ्वः थौं 10या स्पिडय् खःसा कन्हय् 100या स्पिडय् नं वने फइ। उकिं थ्व ज्याझ्वः याःगु खःसा बरु न्हू पुस्तापिं, पुलांगु पुस्तापिं दक्व नाप च्वनाः थःथःपिन्सं गुलि छु एफर्ट बी फु, ध्यबा हे बीमाः धाःगु मदु। बाजं थाये सःपिन्सं बाजं थाइ, म्ये हाले सःपिन्सं म्ये हाली, प्याखं ल्हुइ सःपिन्सं प्याखं ल्हुइ, नयेगु दय्के फुपिन्सं नयेगु दय्की, व्यवस्थापन याये फुपिन्सं व्यवस्थापन याइ। अय् यानाः नं थःथःगु सीपया पति सीप दान, श्रम दान यानाः थ्व छेँया पति, थ्व जग्गाया पति ऋण मोचन याये फइ। उकिया लागि न्ह्याः वनेगु ला चाहिँ झीसं नेवाःपिं झी आत्मनिर्भर, स्वाभिमानी, ज्यापुत थःपिं हे थःगु तुति धस्वाये फुपिं धाइगु पति खँ अलितिनि पूरा जुइ थें च्वं। व यानादीत नं इनाप यानाच्वना। उकिया लागि महानगरपालिकां नं यायेमाःगु पति ग्वाहालि जिगु व्यक्तिगत कथं नं संस्थागत कथं नं ग्वाहालि यायेत जि तयार दु। थ्व लिसें थौं छेँया पति आः झीसं ज्यापुतय् लागि छुं ज्याझ्वः यायेमाल ला, गन च्वनेगु, अथवा छेँ मरु, थाय् मरु धाइच्वने म्वाः। थ्व छेँ धात्थें धायेगु खःसा दक्वसिगु मंकाः छेँ जुइ फयेमा। नेवाःपिनिगु लागि, ज्यापुतय्गु लागि न्ह्याबलें नं बांलाःगु ज्या याये फयेमा। थःथः बिचय् अझ धिसिलाक न्ह्याः वनेगु लागि ज्या थ्व भवनं, थ्व छेँ दुने ज्या जुइमा, उकिया लागि नं इनाप यानाच्वना। अथे यानाः व जिगु मनंतुना नं खः। थ्व छेँनं चाहिँ छुं नं अशुभ ज्या मजुइमा, दक्व शुभ ज्या जुइमा, झीगु समुदायया लागि न्ह्याबलें हित जुइपति जक ज्या जुइमा, अहित जुइपति ज्या गबलें नं मजुइमा। अले व लिसे थ्व ज्यापु महागुथि नेपाःया लिसे अथे यानाः येँ महानगरयापति कमिटी नं दु, थीथी ज्याझ्वलय् सहलह यायेगु, अथे यानाः समन्वय यानाः यायेगु ज्या नं यानाच्वनागु दु। 1 वर्ष ति, 1-1.5 वर्ष ति दत, ज्यापु महागुथि नेपाः लिसे जानाः चाहिँ महानगरपालिकां 29 लाखयापति बजेट फ्यानाः नेपाल अर्केस्ट्रा धकाः नेवाःतय् जक मखु, नेपाः देय्‌या थीथी बाजंया प्रदर्शन यायेगु ज्या नं याना। व छगू दसु जक खः। थ्व ज्यात झीसं थीथी कथं याये फु। आः ज्या याइबलय्, सहलह याइबलय्, समन्वय याइबलय् झीसं चाहिँ विशेष छु हिसाबं यायेमाः धाःसा थौं ज्या यात, थौं सिधल मखु। उकिया प्रभाव कन्हय् कंस तक नं जुइपति ज्याझ्वःयापति छुं नं योजनात दुसा छिकपिन्सं व योजना ज्वनाः महानगरपालिकाय् झायादीत नं इनाप यानाच्वना। व ज्याझ्वः धाःगु चाहिँ छगू समुदाय दुने जूपति निम्ह स्वम्ह झिम्हेसिगु लागि जक मखु, दक्वसिगु लागि जुइक ज्या यायेगुपति योजना दय्कादीत नं इनाप यानाच्वना। थुलि धासें छिकपिं सकसित यक्व यक्व सुभाय् दु। थौं बच्छि बधाई नं लसं हनाः नं बच्छि जक, छाय्धाःसा छेँ ला धस्वाये धुंकल। आः व छेँनं हे आय आर्जनयापति आइडियात वयेमा, व यानाः चाहिँ जग्गायापति नं ऋण याकनं हे मोचन जुइ धुंकाः हाकनं झःझः धाय्क न्ह्यइपुक च्वने दये फयेमा। यक्व यक्व सुभाय् दु छिकपिं सकसित।